अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल पापनगर ड्रामे में छाया थी छा शेर दिल हाणे रसे बालाजी खान मथा हमलो करे रसे बालाजी खान खे मारे तारा बेल के आज़ाद करे इंदो छा मंठार हाणे रसे बालाजी खान जो साथ देण छडे विंदो। दोस्तों तव्हांखे सॼी कहानी ई अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारा दोस्तों वीडियो के आखिर ताईं ॾिसंदा थी सघे मुंहिंजो यूट्यूब चैनल अमीर जमाली खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को वञे बिजनेस न करंदो काफ़ी असांजी हौसला अफज़ाई ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों अवां जो टाइम वेस्ट कोन करायूं हलूं था पंहिंजी कहानी ई अपडेट जी तरफ़। दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो शेर दिल जेको आहे पंहिंजा सभई माण्हू गॾु करे रस बालाजी खान जी हवेली मथां हमलो करे ऐं उते रस बालाजी खान जे हितां फायर करे बहरहाल रस बालाजी खान जेको आहे हथां बची वेंदो। पोइ रस बालाजी खान जेको आहे हुतां भॼी निकिरी वेंदो ऐं शेर दिल राबेल खे हुतां आज़ाद करे वठी ईंदो। राबेल खे आज़ाद करण खां पोइ राबेल खे मिठल खान जे हवाले कंदो ऐं पोइ मिठल खान ॾाढो ख़ुशि हूंदो। मिठल खान जेको आहे शेर दिल खे साफ़ साफ़ चई छॾींदो त मां तुंहिंजा सॼी ज़िंदगी थोरा कॾहिं बि न लाहे सघंदुसि। शेर दिल चवंदो त न चाचा मिठल असांजी इज़त आहे ऐं असां हर में इज़त ज़रूरु आज़ाद कराईंदासीं, पंहिंजी इज़त ज़रूरु बचाईंदासीं। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त बालाजी खान जेको आहे मुंशी खे साफ़ साफ़ चई छॾींदो त तोखां जल्द जेतिरो थी सघे तूं मुंहिंजी मंठार खे चओ त सभई माण्हू गॾु करे ऐं इन रस अरिल खान जे पुट सिकंदर खे मारे ऐं शेर दिल खे मारे, मतिलबु त इन ॿिन्हिनि मां को न को हिक खे ज़रूरु लेटाए। अगरि जेकॾहिं उन ॿिन्हिनि खे न लेटायो त पोइ मंठार खे लेटाईंदुसि। मुंशी चवंदो त रस बालाजी खान बसि तव्हां परेशान न थियो, अलाए कंदो त मंठार जा जेके परेशानियूं आहिनि उहे सभु ख़तमु थी वेंदा ऐं मंठार जेको आहे शेर दिल ऐं सिकंदर खे ज़रूरु मारींदो। बसि तव्हां परेशान न थियो, मां हिकु चकर उन सां ॻाल्हायां त उहो आख़िरकार छा थो चवे। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो शेर दिल जेको आहे मंठार ॾे न पोइ मोकिलींदो। मंठार खे चवंदो तुंहिंजो भलो इन में आहे त तूं को आहे बालाजी खे जे करे असां दुश्मनी न निभा न ई जी क़बर क्यारी कर, मतिलबु त बालाजी खान जे माण्हू खे दहा ॾींदो मंठार जे बारे में। उहा दहा खणी मंठार वटि ज़रूरु पहुचाईंदो ऐं पोइ मंठार जेको आहे आस्ते आस्ते करे बालाजी खान खे छॾे वेंदो। ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त मिठल खान जेको आहे मल्हार ॾे न पोइ मोकिलींदो। मल्हार खे चवंदो त हाणे तूं परेशान न थी, हाणे राबेल आज़ाद थी वियो आहे ऐं असां जेको आहे बालाजी खान जे चंबे मां राबेल खे आज़ाद करे वरितो आहे। पोइ मल्हार बि ॾाढो ख़ुशि हूंदो। दोस्तों उमीद है कहानी आई खे पसंदि असांखे ॾींदा इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं कंहिं नई वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।